ಶ್ರುತಿಸ್ಮೃತಿ ಪುರಾಣಾನಾಂ ಆಲಯಂ ಕರುಣಾಲಯಂ ನಮಾಮಿ ಭಗವತ್ಪಾದ ಶಂಕರಂ ಲೋಕಶಂಕರಂ. ಅಪಾರ ಕರುಣಾ ಸಿಂಧುಂ ಜ್ಞಾನದಂ ಶಾಂತರೂಪಿಣಂ ಶ್ರೀಚಂದ್ರಶೇಖರ ಗುರುಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ಮುದಾನ್ವಹಂ. देवासवितरे वृन्द्वा वृणते बृहस्पतिं ब्रह्माणम् तदहं मनासे प्रब्रावीमि. मनो गायत्र्यै गायत्रे त्रिष्टुभे त्रिष्टुब्जगत्यै जगत्यनुष्टुभे अनुष्टुप्रजापातये प्रजापातिर्विश्वेभ्यो देवेभ्यः. बृहस्पतिर्देवानां ब्रह्माहं मानुष्याणाम्. भूर्भुवः स्वर्निरस्तः पाप्मेदमहं बृहस्पतेः सदा सीदामि. मित्रस्य त्वा चक्षुषा प्रतीक्षे देवस्य त्वा सवितुः प्रसवेश्विनोर्बाहुभ्याम् पूष्णो हस्ताभ्याम्. प्रतिगृह्णामि पृथिव्यास्त्वा नाभो सादयामि रीत्या उपस्थे. देवस्य त्वा सवितुः प्रसवेश्विनोर्बाहुभ्याम् पूष्णो हस्ताभ्याम्. आदादेग्नेष्ट्वास्येन प्राश्नामि बृहस्पतेर्मुखेन. या अप्स्वन्तर्देवतास्ता इदग्नाशामयन्तु. स्वाहा कृतम् जठरमिन्द्रस्य गच्छ. घसिना मे मा सम्पृक्था ऊर्ध्वम् मे नाभेः सीदा. इन्द्रस्य त्वा जठरे सादयामि. प्रजापातेर्भागोऽस्योर्जस्वान् पयस्वान्. प्राणापानो मे पाहि समानुव्यानो मे पाह्युदानुव्यानो मे पाहि. ऊर्गस्योर्जम् मयि धेह्यक्षेतरसि मामे क्षेष्ठा अमुत्रामुष्मल्लोक इह च. एषा ते अग्ने समित्तया वर्धस्व चाचप्यायस्व. वर्धिषीमहि च वयमाचप्याशिषीमहि.